इस लाल बटन पे क्लिक करके सब्सक्राइब कीजिए। साथ में नीचे दिख रहे चैनल भोजपुरी हॉट एंटरटेनमेंट को भी सब्सक्राइब कीजिए और पाइए मनोरंजन की वीडियो सबसे पहले। थैंक यू। नमस्कार भैया लोग, कैसन बाने रहुआ सबके स्वागत बा और अपन चैनल भोजपुर एंटरटेनमेंट पर। तो भैया आज हम वांटेड फिल्म के वो गाना के बारे में बतावा जा रहल बानी। जे गाना बा मारत तारे माजा काहे बिन बियाहे राजा हो। भैया एक बहुत ही जबरदस्त सॉन्ग बा और बहुत ही सुपरहिट सॉन्ग बा। जे सॉन्ग के लुक रहुआ लोग के ट्रेलर में देखे के मिलल। तो भैया उ गाना के बारे में हम रहुआ सबके बताएब कि उ जे गाना बा उ गाना पवन सिंह जी और इंदु सोनाली जी गईले बाड़न और उ गाना बहुत जल्द रहुआ सबके सामने मिल जाए। तो उ गाना कब आई भैया? तो गाना तो आ जाए, गाना में आवे में कम से कम भैया 1 से 2 सप्ताह लागी। 1 से 2 सप्ताह के अंदर वो गाना आ जाए। तो गाना कहाँ आई भैया? तो गाना वेब म्यूजिक जो चैनल बा, वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर आए और ज़्यादा से ज़्यादा 2 सप्ताह लागे भैया। 2 सप्ताह के अंदर वो गाना आ जाए। मारा तारा माजा काहे बिन ब्याहे राजा हो। रुआ सब देखने की वांटेड के ट्रेलर जो बा वो रिलीज हो गई बा और बहुत ही दमदार ट्रेलर बा, बहुत ही सुपरहिट ट्रेलर बा। यशवंत कुमार जी जो बाटे, सुजीत सिंह जी जो बाटे, दोनों बहुत ही ज़्यादा मेहनत कैले बा इस मूवी में और मूवी के बहुत जबरदस्त बनौले बा। एक नया लुक दिले बा भोजपुरी के और एकदम पवन सिंह जी जो पावर स्टार हवन, इनकर मतलब का बताएं, बहुत ही मनी भट्टाचार्य जी के पहला मूवी बा दोनों के और बहुत अच्छा दोनों की जोड़ी जमल। दोनों की जोड़ी बहुत अच्छा लागल। और पवन सिंह जी के और एक खुशखबरी देते पानी कि पवन सिंह जी के जो फिल्म बा माँ तुझे सलाम, ई मूवी के शूटिंग खत्म हो गई बा। ई मूवी के बारे में भी रहुआ सबके बहुत जल्द जानकारी मिली। तो भैया वीडियो को एगो लाइक कर दी और चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले बानी तो चैनल के कर ली सब्सक्राइब, ताकि रहुआ सबके ऐसा के लेटेस्ट न्यूज़ मिलते रहे। तो भैया वांटेड की जो फिल्म बा, ट्रेलर फिल्म तो नहीं आयल, ट्रेलर आ गई बा। तो ट्रेलर में जो ट्रेलर की जो व्यू बा एक दिन में भैया 9 लाख मिलल। ज़्यादा व्यू ना मतलब फिर भी 9 लाख एक दिन में 9 लाख व्यू बहुत ज़्यादा होला, लेकिन जितना उम्मीद रहे कम से कम एक दिन में उम्मीद रहे उस ट्रेलर की कि एक दिन में कम से कम 2 से 3 मिलियन व्यू मिल जाए, लेकिन उतना व्यू ना मिलल। ये जरूर लोग फोटो देख रहे बानी, ये मनी भट्टाचार्य जी बड़न जे मूवी के हीरोइन हैं और ये बहुत ही खूबसूरत हीरोइन ही हैं। ये बिल्कुल नया हीरोइन है, भोजपुरी में नया नया एंट्री भइल बा इनकर। और मतलब वांटेड के जो ट्रेलर बा उ तहलका मचा दिले बा। ट्रेलर मतलब अच्छा लुक बा और ट्रेलर में और बहुत ज़्यादा अच्छा गाना बा, पलंगिया करे हाला, ऐसने ऐसने मतलब नया नया सॉन्ग बा मूवी में। और ये मूवी रहुआ लोग के मूवी के गाना लोग रहुआ लोग के बहुत पसंद आई, हमरा उम्मीद बा। तो हमरा उम्मीद बा कि रहुआ लोग के वीडियो भी अच्छा लगल बा। अगर अच्छा लगल बा तो चलिए वीडियो के कर देंगे लाइक, जो हम पहले भी कहनी और अभी भी कहब। और चैनल के ना करल बानी अभी तक सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। और कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करें कि रहुआ लोग के ये वीडियो कैसन लागल बा और रहुआ लोग के हमारे न्यूज़ कैसन लागता। तो भैया और एक खास ई बा कि और एक चैनल बा हमारे जेकर नाम बा भोजपुरी हॉट एंटरटेनमेंट। वो चैनल रहुआ लोग यूट्यूब पर सर्च अगर करब तो ना आई, तो वो जो भोजपुर हॉट एंटरटेनमेंट जो चैनल बा वो रहुआ लोग के हमारे ही चैनल में मिली। अंदर घुसी हमारे चैनल के सबसे पहले होम में नीचे जाके देखें कि वहाँ रहुआ लोग के दिखाई भोजपुरी हॉट एंटरटेनमेंट चैनल, ओकरो भी सब्सक्राइब कर लें। तो चलिए भैया हमारे वीडियो के देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। इसी प्रकार से अपन छोट भाई के प्यार देते रहें और दुलार करते रहें और हमारे वीडियो के देखते रहें और शेयर भी करें। अगर मन करे अच्छा लगे भोजपुरी के आगे बढ़ावे चाहता नहीं तो वीडियो के शेयर भी करें। तो बहुत बहुत थैंक यू भैया वीडियो को देखे खातिर।